फिर क्यों चिल्लाण लाग रही सै? यू मेरा तो घर सै। तू तेरे बाप का तो ले आई थी, ब्याही तू आ रही है, ब्याही मैं आ रही हूँ इस घर में। ना बोला, बोला किस है? तू किस तरह बोला है? राजी खुशी आ, तेरा घर है। इस घर तै जिस दिन लड़के चाले ना, उस घर के बारणे तेरी खातर बंद है। सारा काम मेरे सिर में रखा है उसने, एक भी काम करके राजी नहीं। देख ले, सारा ढूंढ मड़ंगा खिंडा पड़्या है, किमे भी नहीं सोचदी वा, कौन सा सामान कित धरणा है। देख ले, सारा अड़ंगा मेरे घर का सरका के गई सै। हाँ, खुल के बोले ने, के बड़ाण लाग रही सै? खुल के बोलण लाग रही हूँ मैं तो, तेरे बारणे आगे क्यों कहण लाग रही हूँ, तन्ने सुणाण खातर है। हाँ, तू मन्ने क्यों सुणाण लाग रही है? तेरे भीतर ना बड़के तेरे लोग तो सुणा। जब का मैंने बोलती सुनगी ना, तेरी चुटियां पकड़ के हाथ में दे दूंगी। इतनी फालतू कोनी मैं, ज्यादा जबान ना काटा कर मेरे आगे, तेरे घर का मुंह कर ले। फिर क्यों चिल्लाण लाग रही सै? यू मेरा तो घर सै। तू तेरे बाप का तो ले आई थी, ब्याही तू आ रही है, ब्याही मैं आ रही हूँ इस घर में, ठीक सै? जितना तेरा है ना, उतना ही मेरा भी है। हाँ, ये बात मैं कहूँ सूं, क्यों रोण लाग रही सै? तेरा बांडा का काम सै, करया कर आगा के। मैं तो मेरे बांडा का काम कर ल्यूं सूं, शर्म तो तन्ने कोनी आंदी, भीतर कूण में बड़ी रहवै, के धरया उस कमरे में? मैं तो नुए बड़ूंगी, तेरे पै जो होंदा ना कर ली। देखी नहीं सी चाल चाल। के सै, दोबारा बोलिए, या जबान सै ना हाथ में दे दूंगी काढ के ने। ओहो, तू एक बार भिड़ के तो देख, टांग पे टांग धर के बीच में तै पाड़ दूंगी। हाथ लगाई हाथ है। मैंने को दूर हो ले। हाँ, सुणा, तेरी एक कसर रही थी, तू और सुणा दे। ए बेटी, इब आँख लगी थी, इबे थारी चैं चैं शुरू होगी। ये पड़ोसी तमाशे देखण लाग रहे थारे। टका ले तेरी लाडली ने, ना को घणी मार खा जाएगी मेरे हाथा तै। रहण दे, रहण दे, जे लाडली मैं होंदी ना, तो आज मेरी सिर में पावर है। तू राखण जोगी कोन थी, जबे कोन तेरे सिर में, जे इतनी राखण जोगी होंदी ना, तो मेरा कहना पावर। रहण दे, रहण दे, इनका लोभ था तन्ने, इनका तनख्वाह भरता सै तू महीना आली। लोभ तो तन्ने भी था, तन्ने कितना राख लिया यो। रहण दे, सारी ना कुहावै मेरे पे, ठीक रहेगी। ए बेटी टिक जाओ, मन्ने बेरा है दोनों का, कौन सी सही सै। तेरी कह दूंगा तो या बुरा मान जाएगी, और इसकी कह दूंगा तो या बुरा मान जाएगी। मैं तो जीते जी एक काम कर सकूं, बीच को कांध कटवा दूंगा, नहीं तो के बेरा कौन सी लटकी पाओगी। क्यों बाबू, इब ती तो तू ए प्रवचन देण लाग रहा था, अक लोग दुनिया तमाशे देखण लाग रही, इब ना देखेगी, इब दीवार कटवाण लाग रहे बीच में को। बेटी, नु कहा करे, राड़ तै बाड़ अच्छी, ठीक सै। जा बेटी, कर ले काम तू, और तू भी चल बेटी। मैं तो मेरा काम ए करूँ थी बाबू, इसका मुंह भी लाग के कोन राजी सै। हाँ, तेरा कौन लाग के राजी सै, बड़ा सोना जड़ा है तेरे मुंह तै। देख ले, आज तो बाबू ने भी दादी की मेर ली सै, वो एक मेरा खसम सै, मेरी कद्दे भी मेर कोन लेंदा। आज आण दे उसने, ना तो चाय बना के देऊं, ना लत्ते धो के देऊं। देख ले भाई, रोई रांड भीतर जाके बैठ गई। मेरा सर में दर्द कर दिया, गोली दे दो कोई। कड़े मर गए सारे। ना के बात है, शर्म आवै तन्ने, बाहर लग रुक के जान लग। तेरी तो इसी तिसी आवाज है, आके बैठ गई तू, उतरी भाभी रांड ने। शर्म आवै है तन्ने? नू बोले रांड किसने कहा करे हैं? जी माँ वो बकदी रहेगी। और शर्म कर ले, बाबू भीतर बैठा, नी ना मेरा भाई आऊगा, कल ना कोई बाहर आ गया तो। अरे देखिए के लक्षण बना रखे हैं। लक्षण तो उसने बनवाए सै। बाबू भी बेरा के बोले, उनको ला बीच में को दीवार कटवावांगे, लोग दुनिया ही तमाशे कोन देखेगी। ना, जिस दिन तू ब्याह ले आई हुई ना, तो हमने म्हारा घर का नाश कर दिया। पहली तो नु कहती न्यारे होंगे, इब न्यारे कर दिए, तो बड़ा बीच में कांध कढ़ावांगे। अरे सुख तै जी लेण दो, सुख तै। कांध मन्ने कोन कटवाणी, बाबू का था, मैं तो जाई तक कहूँ, नु बोली तेरे भाई धोरै फोन करूँ, कर दियो, चली जाऊंगी मैं तो घर ने। क्यों ले आए थे ब्याह करने? वो आपका भाई धोरै करे, तू, तेरा भाई कोनी, तू कर दे। मैं क्यों करूँ? मार तो म्हारी आगी बाबू बैठे की, कित जावां? तो मैं कित जाऊं? मन्ने कौन सा कही सै भाई धोरै फोन करने की? मेरे ऊपर सर पे क्यों चढ़न लग रहा तू? देख ले, रांड की के चबर चबर जबान चालै सै। इसकी जबान कोन चालदी या, उस बुढ़ड़े की चालै सै, उसकी तनख्वाह पे ऐश करे है, हैं? और मेरे ते के सुनावे फिर? भाई रोई रांड का गला भींच दूं, जी तो इसा करे है मेरा। नू बता, किसने कहूँ? बड़ी है घर की। अरे तन्ने नीचा खींचना चाहिए, उसने जाके कहूँ? बड़ी बहू मेरी भाभी सै, अर भाभी माँ बराबर हो सै। हैं? उसका गलत ठा लूं, उसके थपेड़े मार दूं जाके। फिर वा सर पर नाचेगी तो हम सहन कर लोगे के? फैसला लेने खातर बाबू बैठा सै, उसने कहो जाके ने, चाहे तो उसने समझा दो जाके ने, और ना मैं फांसी खाऊंगी और नाम उसका लिख के जाऊंगी, फिर बताऊंगी वो भाभी कित जागी और थम कित जाओगे। फांसी हो रही है, भीतरा ना दे, तेरे भाई धोरै फोन कर दूंगा, ठीक सै? नहीं और भीतरा ना ले, हाँ। आण दे आज उसने, उससे ही बताऊंगी। जब खड़ा ना मचवा दिया तो मेरा नाम भी मंजू नहीं। एक तो सुथरी तरियां घर चला रही, आज तो मैं किम्मे काम नहीं करदी। जद आके घर का धंधा फूकेगा ना, आप बेरा पट जाएगा। एक भी काम का हाथ ना लगाऊं, मैं तो या सोई। अरे, या कुकर पड़ी दोपहर में? सुणे के? तन्ने बोलूं, खड़ी हो ले। तन्ने रो के सोई थी मैं, आ गया के तू? कदे तो सोलह माथे बोल लिया करे, के जिंदे जी रोगी? मेरी सासू ही किमे तो शर्म कर ले, मोड़ बांध के ल्याया था और 50 आदमी ले गया था, भजा के कोन्या ल्या राखी। ये तो मेरे बाबू ने मेरे कर्म फोड़ दिए के इस घर में ब्याह दी। जब भाज के किते ब्याह कर लेंदी ना तो सुख पांदी मैं। देख मेरी सासू ही के शर्म भाज रही है, खाट पर नीचे गिलास ठाया कोन्या पीणा पाणी का। हे भगवान, शर्म भी इसमें मेरे ही भाज रही है। शर्म तो तेरी उस बोड़िया की भाज रही है, छोटी छोटी बातां पर लड़ाई करावां। मैं न्यू कहूं खसम, कै तो इस घर तै मन्ने किते दूर ले जा, नहीं तो है ना, एक ना एक तो मरे मरे आड़े। आंगली करके बात ना करे मेरे कानी, मुंह तै चाहे किमे कह ले। और रही बात उस बोड़िया ने, किमे कहने की जरूरत नहीं है, ठीक है? यो पूरा ढूंढ ने ले बैठी तू। वा देख बेचारी एक कमरा ले रही है, उसमें तो टिक लेने दे उसने, खा लेने दे सुख तै रोटी उसने। देख ले, देख ले, इस खसम ने उसकी के मेर आवे है। अरे मेर तन्ने मेरी लेनी चाहिए, ना कि उसकी। बहू मैं सूं के वा। शर्म कर ले थोड़ी बहुत, मन्ने ना समझाया कर, बेरा मन्ने तेरे लक्षणां का। अरे काला मुंह वाली टिक जा, ना गाम ने सुनाओ। हाँ, हाँ, मैं तो काली हूँ ना, भूरे चमड़े पै तो सबे मरया करे। और ना, मेरी बात सुन ले ध्यान तै, मन्ने इस ढूंढ में नहीं रहना है। कै तो इस ढूंढ के बीचों बीच दीवार कटवा दे और न्यारा गेट लगवा दे, ना तो देख लिए फिर। अरे ओ बेअक्ल की, किमे तो शर्म कर ले। पहले तो तन्ने बूढ़ला कढवा दिया इस घर में तै, our new कहा करे, बंधी बारी अच्छी लाग्या करे, सीख खंडोड़ी भूंडी बहुत लगेंगी पाछे। तो मन्ने तो है ना, या बारी बंधी राख राखी थी, उसने रांड ने कोनी सुहाई, उसने आंदे खिंड मिंड कर दिया सारा परिवार यो। मन्ने ना सुनावे, और मैं भी किसका गेला माथा मारूं हूँ, जो मेरी एक भी बात सुन के राजी कोनी। मन्ने नहीं बेरा, मैं तो मेरे भाई धोरे फोन करूं हूँ, मन्ने इस ढूंढ में रहना ही कोनी। मैं तेरे ही मारूंगा थोपड़ा पे, जा कर दे किमे करना वो। देख टाबरां शर्म नहीं आती, इतना कमाया तो ढूंढ बना दिया, दो दो गाड़ी लेके दे दी, हैं? और इनकी रामायण कोनी खत्म होती, पता ही ना कौन चलावेगा। इनकी बहस का चक्कर में मेरा तो दिमाग खराब कर दिया टाबरां ने। अर ये भी इसा लगा मन्ने ढूंढ के दो टूक करवाऊंगा। बाबू। हाँ भाई। के करे है? अरे के करूँ था भाई, मैं तो थमने न्यू कहूँ, इस रामायण ने कर लो खत्म भाई। क्यों रोज के रोळ्यां में तमाशे दिखाओ लोगां ने, अच्छी बात सै? बाबू के बताऊं, मैं तो काल आया था घरी, मेरे तो आंधी सिर पर चढ़ गई। हाँ बाबू, किस तरह चिंता बढ़ रहा है? अरे चिंता तो सच्ची है भाई, ये सारी हाण की रामायण मन्ने कोनी अच्छी लगती भाई। अरे मेरा तो देख मन मानदा कोनी, थम न्यारे हो, बाकी ये लक्षण देखूं ना दोनों बहुआं की, भाई मेरे तो सुहान सै। बाबू, मैं तेरे गेल हूँ। अरे तेरे गेल के होया? यो के न्यारा सै मेरे, यो भी मेरे अरे यो कोनी न्यारा, यो उसकी माने है। भाई, मेरी बात सुन, तू छोटा है, देख, बाबू ने पूछ के देख, माता ही कदे उसकी मेर ली हो तो, आते कदे बालकां ने कदे किमे कही हो तो, ना, फिर तू समझा कोनी सका उसने? तो समझाने में कौन सी मानना है यार वा? बेटा, इनकी रोज की या कुत्ता बिल्ली वाली लड़ाई रहो है। मैं तो न्यू कहूँ भाई, देखे, मेरे बस की बात तो सै कोनी, मेरे जिंदे जिंदे न्यू करो भाई, बीच में डोली काढ लो, तै न्यारा, यो न्यारा, अर वो डेढ़ किल्टा है भाई, तड़के चाल के बुआणी खेड़े, अर थारे दोनों का दिया दिमाग। बाबू, मन्ने कोई जरूरत कोनी, इसका करा दे वो भी, कोई बात कोनी, मैं इस नाते किमे कही कोनी, ठीक सै बाबू, छोटा है। बेटा, तै तो कोनी कहंदा। अरे वो आज बैठ के के सुनागी बाबू ने, उसका न्यू नहीं बेरा था, पल्लड़ कित सै, मुंह खुले हांडै थी बाबू गेले। मैं तो गेटी में उठा दे दूं के उसका ही बे। बेटा, प्यार तै समझाई जा सके है बात। तन्ने तो कह दिया भाई, ये छोटा भी हो मेरा, कमा खा लेगा, इसका नाम करवा दे सारी, मैं करवा भी दूं, जीण कोनी देगी बाबू बोड़िया। न्यू बोली बाबू, वा तो न्यू कहवे मैं मेरे भाई ने बुला के लाऊं, अरे मैंने सुनी है, वा भी न्यू कहवे मैं मेरे भाई ने बुला के लाऊं। अरे बेइज्जती तो अपनी होगी, रिश्तेदार आओगे तो। मेरी होगी, मैं तो मर गया फिर, मेरी चलती है कोनी। अरे तो बैठ के बोल बतला ले, कर सुलझा ले उस लफड़े ने कुकरे, उनने बुला ले कौन सा आ जा तो। बता दे, मन्ने तो मेरे भामें किते गेर दे, मैं तेरे गेल हूँ। बेटा, मैं मान गया तेरी बात, यो भी न्यू कह सै बाबू, मैं मान लूंगा, लेकिन उन बहुआं का तो पूछो। ना बाबू, इसका कहना यो सै, मैं तो उसका गेल ही रहूं हूँ। के जबान तो बार बार बोला है। बेटा देखो, ये दोनों बहू सै, भाई, घणा फालतू ना बोले। फालतू तो बोला है। थम दोनों बेटा, थम दोनों ही क्लास तै रहो, कोई दिक्कत कोनी। अरे तू छोड़ इब, न्यू बता तू के चाहवे है? ना मैं के चाहूँ था, तू उसने तो पूछ ले। मन्ने क्यां ने पूछो, उस तेरी रांड ने सिखाया होगा, उस आली बता दे के वा के चाहवे है। देख ले बाबू, किस तरह जबर जबर जबान चाल है। ए बेटी, आराम तै बोल के तो बतला के न्यू बता सके है, के चाहवां हम। ये ढूंढ के दो हिस्से हो गए ठीक सै। इब मेरा तो जी करा है डोली कढवा दूं, और ना कुत्ता दिखे ना भोंसे। ले, ये एक और आएगी। इब के हो गया बाबू? इब क्यां तै पंचायत कट्ठी कर रहे सो? बेटी, किमे पंचायत कोनी, मैं न्यू कहूँ यार रोज की रामायण ने बंद कर दो, इस रोला ने खत्म करो थम। पंचायत तो इस घर में तू इकट्ठी करवावे है, ना तो कोई रोला है कोनी। किमे शर्म कर ले, बड्डे खड़े सै अड़े। तेरी बन्नो ने चुप करा ले, इब भी किस तरह बोलण लाग रही सै। अरे या बोलण लाग रही रे, तू इसने कोनी कहंदा तू? ना, तेरी भी जबान उठण लागी। के बात, के करेगा तू? बड्डा हूँ। ना, तेरी ना सर फोड़ दूंगा। अरे ओ, के बोल रहा है तू? ना बोला, बोला किस है? तू किस तरह बोल रहा है? हैं? मेरी गलती पकड़ा तू। ताऊ जी, हैं? ना। मैं तो शर्म न्यू ना कर रहा हूँ। ढीला छोड़ रखा है। अरे सुन लो। ना के सुन ले? थम तो दोनों एक सी होगे भाई, अर दोनों ये एक सी होगी। बाबू। यो ढूंढ बसा कोनी नू। के एक सरी होगे? मैं तो ना, जब चल अपने तेरे भाई ने बुला ले और अपना अपना नारे होंगे, चल। हाँ, हाँ, बुला लो भाइया ने, कि इसका ही भाई है, मेरे भी सै भाई तो, उसने बुलाऊंगी। जा नहीं पे। तू चली जाते। देख ले बाबू, आज इसने गलपट्टी पकड़ी है। देख लिया बेटा मैंने, इस ढूंढ का जान गेड़ा आ गया। ठीक सै। अरे मन्ने तो नू सोच दे कोनी म्हारा बाबू सै। जा बेटा तू जा। देखी जाए किमे करेंगे, कर लेंगे मेरे पास। बाबू। हाँ बेटा। ये क्यां तै इकट्ठे कर रखे रिश्तेदार भी आ रहे हैं, और देखी दारू पी के। बेटा एक बात बताऊं, रोज रोज की लड़ाई तै अच्छा ना, हाँ। एक दिन रांड न पुट्टी हो जाए, ठीक सै बेटा, यो फैसला तो हो जाएगा। या बात तो तन्ने कती सौ की सौ कही है मौसा। या रांड न पुट्टी एक दिन तो होनी है। देखो सुनो रिश्तेदार, दारू पी रहे हो, मैं कुछ नहीं कहता, लेकिन या बात ना करो, क्योंकि हमने कट्ठा रहना है, दोनों भाई कट्ठे रहे, हर कट्ठे रहेंगे। देख रिश्तेदार, इब वो हो जाई कुत्ता बिल्ली वाली बात। अगर तम इकट्ठे रहण जोगे होंदे ना, तो थारे दोनों भाइयां कुंडा कदी नहीं बाजता। अरे न्यूए टे टे करदी तो वा मौसी चली गई, अर टे टे करदा मौसा चल्या जा, अर थारा नाश ने न्यूए खड़्या कुंड बाजेगा। क्यों ना तो तै काबू का, अर ना वो तेरा भैयो के। बेटा, बेटा, ठीक। सही कहा भाई तू। सही, सही। मन्ने भी न्यारा होना है। इस ढूंढ में कदी वारे कढवा दे, तू आ गया तो। ए, ए, रुक जा, बैठे बैठे हो ना जी, तो छोटा नहीं बोलना चाहिए। हाँ, सुन ले। हाँ, हाँ, मैं हाथ जोड़ूं बेटी, कोई बात नहीं। एक बात बता बेटा, म्हारे जिसे उल्टे लागे हैं ना, शायद ए किसे के लागे होंगे। बेरा क्यों? मैं तो मार दिया थमने इसी औलाद से जिंदा है। बेरा क्यों? यो रिश्तेदार सिर माथे म्हारे, फोन कर दे आ गया। अरे यो अपने पायां पे खड़ा कोनी हो सकदा। अरे म्हारी फूट का चक्कर में यो फैसले करण आया, देख ले। अरे यो तो आ गया फैसले करण, दे यो चुस्ता ला खड़ा, यो मजे लेण लाग रहा अपने। तो मजे थम दो। हाँ। देख, थम दो मजे। वाह बोला चबर चबर है। अरे यो कुछ भी बोल रहा है तो। अरे क्यों सुनाण लाग रहे हो? बालक बुद्धि से ए, छोरी। इतना इसमें। ए, डट जा, बता दो। डट जा, डट जा। मैं ऐसा पा है मेरा। बेटा, बैठ जा, बैठ जा, कोई नहीं, कोई नहीं, बैठ जा, बैठ जा। देख, मैं दो बात तक करूंगा, ये सीधी बात, बैठ जा, बेटा, बैठ जा। मौसा। हाँ, बेटा। मैं हाथ जोड़ूं तेरा है। ना, कोई बात कोनी, हाथ ना जोड़। तेरे पायां में यो पकड़ धर दूं। ना, ना, ना बेटा, ना। देख, नौका घर है, घर में अगर डट जा छोरे, तो नहीं बोलते ही नहीं, तेरे खाल ना तर दूंगा। बटे उतरा हाथ लांदा हो, सीना लांदा हो, यो कूण में लट धरया ना, मार मार के तेरा सिर फोड़ दूंगा पे। भाई, मैं तो थारी ये शर्म कर रही हूँ, जब मैं चुपचाप पाली हूँ, ना के देख मौसा, अरे मेरा भाई, तू इब धमकाण लाग रहा, जब पहले धमका देंदा, तो आज यो कुत्ता कौन बात, बात ए, ए, छोरी, ए। ए, डट जा एक बार, मैं हूँ फैसला करने का। इसकी भी सुन लियो। ना, मेरी क्या सुनेंगे, थारी सुनेंगे ये। हमने तो बोलने कौन दे, तो कोनी मानने। ना भाई, मैं तो चुप, चुप, हाँ, चुप हो जा। अरे छोरी, बात सुने। हाँ भाई। या है पाप की और तू है धर्म की, ठीक है? पर नो कहा करे, घर में बड़ा आदमी हो ना, बूढ़ा बडेरा घर का ताला होया करे, ठीक है? ये मेरा माँ कोनी, हाँ ना मेरा बाप, ये बालक हो गए बराबर के, कहे हम मानते कोनी, तो जो मेरे ऊपर बीतण लाग रही है, अरे मेरे तो फालतू मुझसे बीती होगी। मैं तो बेटा मर गया, जिंदा है। हाँ मौसा, जिस आदमी की औलाद कहा नहीं माना ना। रिश्तेदार है, एक काम कर, डोली कटवा दे बस। रिश्तेदार, चल तेरी बड़ी बात कर दे। मैं दारू पी रहा हूँ, छक के। मैं वैसे तो पंचायत में बैठने के लायक कोनी, कहा करे नशेड़ी आदमी पंचायत में कोई न्याय की बात नहीं कर सकता, वो अपनी अपनी गाय है। पर एक चीज कहना चाहूंगा, इस आंगन के बीच में अगर डोली लेकर जाएगी, थम ठीक रह जाओगे? हाँ भाई, इस बात में राजी हाँ मैं। तो बेबे बात सुन ले, रिश्तेदार तो भी बात सुन ले, मैं इस फैसले में आके बीच में भूंडा होना कोनी चाहता। बेशक मैं चाहे रोज की 500 रुपए की दारू पीऊं। बात सुन ले छोरी, राजी खुशी आ, तेरा घर है। इस घर ते जिस दिन लड़के चाले ना, न्यू सोचे कि वो मेरा घर है ना, उस घर के बारणे तेरी खातर बंद है। अर मौसा, मैं चालू हूँ, राम राम मानिए अपनी। अर भाई, कोई गलती होगी हो मेरे ते, देख दारू की घूंट मार राखी है, न्यू ना कहियो, न्यू कहा करे, पियोड़ा आदमी के फैसले करेगा, पियोड़ा तो आदमी बकवास कर सके है। फैसले थोड़ी कर सके है। मेरा बेटा, आज तन्नै मर्दां आली बात करी है, पंचायती बात है। देख लो रे थम, थम तो दारू कोन पी रे। अर इसनै मैं न्यू सोच्या करदा, निर्भाग सै म्हारा रिश्तेदार सब तै, इसनै दिन रात दारू तै सिवा किमे दिखदा ए कोनी। आज कितनी बढ़िया बात कही इसने। हमनै कोन सुणनी इनकी बात, हमनै तो न्यारा ए होणा है। घणी चबड़ चबड़ ना करै, कुछ तो शर्म कर ले, बड्डे बैठे सैं, इनकी तो सुण ले पहलां। बात सुण रिश्तेदार, और बात सुण रिश्तेदार, न्यू कह्या करैं, बूढ़ा बुजुर्ग हो नै, घर का ताळा हो है। जिसका माँ बाप नहीं होंदे नै, उसनै बेरा हो, उसके दिल पर के बीते है। क्योंकि हर समय कोई ना कोई छोटी मोटी बात आ जा नै, जड़ै बाप की जरूरत महसूस हो है, जड़ै माँ की जरूरत महसूस हो है। अर रिश्तेदारो, अरे थारै धोरै थारा बाप है, इसकी इज्जत कर लो। अगर थारै पै नहीं इसकी सेवा होंदी ना, तो मैं ले जाऊंगा, मैं कर लूंगा इसकी सेवा। हाँ, फिर न्यारे हो लियो। आज अगर यो न्यारापण का बीज थम इसनै बो दिया नै, तो तड़कै थारी औलाद होगी नै, वा भी न्यारी होगी। फिर उनकी औलाद होगी, वा भी न्यारी होगी। रिश्तेदार, आज यो न्यारा आला बीज सै ना, यो उगण लग गया है। आड़ै एड्डी मार के नहीं इसे मसल सको। अगर आज थम इसनै इस तै पाणी दे दिया ना, तो यो बहुत बड़ा पेड़ हो जाएगा रिश्तेदार। बस बेटा, इननै के सिखाओ है? ये तो पत्थर हो रहे सैं बेटा, इनका कोई दिमाग मानदी। सही कहा मौसा। समझणिया समझेगा इस बात नै। अगर ये इस बात नै समझैं नै, तो या नौबत आंदी कोनी बेटा। तू भी सुण ले, अर तू भी सुण ले निर्भाग। ठीक है बाबू, मेरै समझ में आगी, मन्नै माफ कर दे। अगर माँ बाबू तै न्यारे होके जीणा पड़्या, तो वो के जीणा है? हाँ स्याणा, ठीक कहवै है मेरे भाई। इस घर की बड्डी बहू तो मैं ही थी, मन्नै ही समझदारी दिखाणी थी। अर भाई, तू या बात कहवै है ना, तो ठीक ए कहवै है। आज हम बाबू कै ठोकर मारांगे, तो काल नै या ठोकर म्हारै भी लागेगी। भाई, मैं हाथ जोड़ूं तेरै आगै, इस घर नै है ना। भाई, गलती तो मेरे तै भी हो रही है। मैं भूल गई थी थारे दिए हुए संस्कार। मेरे तै बड्डी सै, इन्नै दो बात कह भी दी थी तो के फर्क पड़ै था? मन्नै दाब देणी चाहिए थी। मैं इसकै स्यामी बोली। भाई, मन्नै माफ कर दे। आगै तै इसा शिकायत का मौका ना होगा कदे भी। साहब, आज तो तमनै मेरी आँख खोल दी। अर देख, ये मेरा बाबू बूढ़ा, हम इसे नै नहीं पाळांगे, तो कल म्हारे टाबर के देखेंगे? मैं भी आज मेरे बाबू नै काढांगे नहीं, तो कल म्हारै भी ठोकर मार सकै। अर आज तन्नै म्हारी आँख खोल दी। अर सुण ले, आज तो या गलती होगी साहब, आज पाछै शिकायत का मौका नहीं द्यां। बस रिश्तेदार, न्यू कह्या करैं, जिसे बोओगे ना, उसे काटणे पड़्या करैं। हम तो शराबी आदमी हां, अपणै मारां एक माल्टा मस्ती की बोतल, अर ठाट तै सो जावां। क्यों न्यू कह्या करैं, मर्द है ना, दर्द का नाम हो है। साहब, आज तो आपने बहुत बड़ी बात कह दी। बस, मर्द वही होता है जो दर्द को छुपा लेता है। और आपनै तो समझ में आ गई, थोड़ा इन्नै भी समझा दो। सारे बहन भाइयां नै KJ comedy channel की टीम की तरफ तै प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाई, या वीडियो देखी होगी, घर में एक बूढ़ा हो है, उसके दो छोरे हो हैं और उसके दो छोरे की दो बहू हो हैं। उननै रे रे माटी कर राखी, बूढ़े की जीणा हराम कर राख्या, आपस में भाइयां खुंड बाजे रहे, दोनों दिराणी जिठाणियां खुंड बाजे रहे। कदे वो बासन ठावै, कदे वो। कदे वो बासन ठा के भाजै, कदे वो न्यू कहै माड़क डोली काढूंगा, कदे वो न्यू कहै तू काढ ले, मैं काढूंगा। भाई, यो खुंड बजाणा बंद कर दो। और इस वीडियो तै कुछ सीख लियो, क्योंकि वीडियो में जो हमने दिखाया गया है, देखो, हम तो भाई एक मैसेज दे सकां छोटा, बाकी फॉलो करना आपका काम है। इसी के साथ जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय हरियाणा, जय हरियाणवी।